नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संजय निषाद, आप सबके स्वागत करता हूं सीजी संजय निषाद ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, ऐसे तो बारी रोज आत रहेन, लेकिन खास करके आज बोझा करे बर आहन और बोझा करत हन हमन विशेष कांदा भाजी के। कांदा भाजी जे ह गर्मी के मौसम म बड़ ठंडा कहाथे अउ गुरतुर कथे। वैसे तो आप मन जानत होहू अउ पसंद से खात भी होहू। तो आवव, आप ला बारी और ये कांदा भाजी के जो बोझा है ओला करत हन, ओला दिखाबो। ये देख सकत हो संगवारी हो, ये कांदा भाजी, कांदा भाजी जे ह उल्हा उल्हा पान हे, बढ़िया डारा लामे रहिथे एमा, ये दे। आज एकरे बोझा विशेष करके करत हन। ऐसे तो रमकेलिया, चेज भाजी, ये सब चीज के चलतेच हे, पड़ी चेज, करिया चेज, फिर एकर आज विशेष करके ये देख सकत हो संगवारी हो, एकर जो नार रहिथे, लंबा रहिथे, सीधा म पता नहीं चले, एक एक ठन ल अइसे करके तोड़े लगथे। और खास करके फुनगी ल तोड़ना रहिथे। फुनगी ल एकर वजह से तोड़े जाथे, जेकर से अगले बखत ये फुनगी हरे, तेहा अउ उल्होय करके। अभी अतके कन तोड़े हन, ए दे तहर बाबू हे। हमर जो बोझा करे के रहिसे, सब तो हो गे संगवारी हो। अब ओला का हे, छांटे बर घला हे। अब ए डहार हम अब बारी ले घर। तो ये हे हमर रेडीमेड राचर, बारीक मुहाटी कहे जाए। अगल बगल के दृश्य हे अद्भुत। और ये ह बारी के मुहाटी ले बारी के नजारा हे, हरियर हरियर सुग्घर। कल के पानी गिरे त थोड़ा सा डारा पाना छिदरा गे हे। एक डहार करिया चेच हे, जेकर जर होवा हे, बढ़िया साफ उज्जर दिखत हे। एक डहार कांदा भाजी, अउ ए डहार बर हे पड़ी चेच। पड़ी चेच एकर सेती कथे, काबर कि ह पड़ी रहिथे, हरियर रहिथे। अउ सबले आखिरी में रमकेलिया हे। रमकेलिया जे अभी बने टूटत हे, 1 कैरेट के आसपास हे, 1 कैरेट से कम हे। काबर सरहा गुनहा ल छांटे ल लगथे, ग्राहक जो हे ओला ओरिजिनल माल देना रहिथे। तो संगवारी हो, आज हमर घर बहुत दिन के बाद मुर्रा अउ लाड़ू ले हे। बहुत पहले मिलत रहिस हे, अउ अभी भी गांव में डाला जाथे ये जो है मुर्रा लाड़ू। मुर्रा, अब ये है मुर्रा लाड़ू संगवारी हो। मुर्रा लाड़ू के बाते अलग हे। पहले मुर्रा लाड़ू, कुटे चना, ये सब खान। अब ये मुर्रा लाड़ू हे, ये बड़ गजब के दिखत हे। ये दे। ए डहार हे भूमि बेटी, ए डहार हे उमेश बेटा। एमन आज खुश हे, काबर कि एमन गुल्फी खाए, गुल्फी ना जी। हाँ। और ते काय कबे नोनी? ते काय खा? आटी, हाँ। तो संगवारी हो, आज के जे ये वीडियो रहिस हे, वो हा बारी के बोझा संग में चना मुर्रा लड्डू के भी व्यवस्था रहिस हे। और बहुत दिन के बाद जो मुर्रा लाड़ू हे, ओला खाए मिलही। तो आज के जो ब्लॉग वीडियो हे, अतके तक हे। आप ला पसंद आइस होही वीडियो, तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और चैनल ला सब्सक्राइब करहू, खास करके हमर पड़ी चेच के लिए।